जोहार। एंग्है कत्था मेंदरा लगी रई होरमर गे? हेलो। हेलो। हाँ, एंग्है कत्था मेंदरा लगी रई। ठीक रई। कत्था गुट्ठी मल मेंदरो होले तेंगके गुट्ठी। एकसन एहने मनो होले। लेगे अन्ती, इन्ना ता ओरे नन्दन क्लास। जमा अंड़सका कुँड़ुख़ बगारिन, होरमारिन ओलग्गा लक्कादन, अरा मुजरा नन्दन, दरा एन्ने लेखा घोखदन कि नीम दौ कुना रअदर होते, चेंप गुट्ठी एकासे पुइय्या लगी रई, दौ कुना रई का मला, लेगे अन्ती। नम्है कत्था मनते रओ, नाम नन्ते रओत, इन्ना नाम जोक मेन्ता ननोत। लेगे नीम सपड़ारका रअदर, कमेंट गुट्ठी नन्ते रआ कि हाँ, एकासे नंजकम, सपड़ारकादम का मला। एरा अक्कुन गुट्ठी जे अंड़सकन रई अइय्या नू प्रांची रई, पंची रई, पंची कुमारी, अरा मिरन कुमारी, ईर अंड़सकनर ऑनलाइन। हेलो। दौ। कुमारी, ईर अंड़सकनर ऑनलाइन। ठीक, ठीक। ठीक अन्ती, दौ कुना। लेगे अन्ती, दौ कुना। लेगे एन्ने लेखा कत्था बओन एन। कमेंट गुट्ठी मल एथरा लगिया। एरा बेद्दलकन कमेंट गुट्ठी। लेगे अन्ती, इन्ना ता पुना हनी मेन्ता जे रई, ओरे नन्दन। अइय्या नू तेंगा। हनी, हनी चल केरा। अच्छा, मेन्ता ने ओरे अ, ख, ग, अरा ख़ रई फुटचारना अड्डा। फिर तेंगोर? फुटचारना अड्डा एकसन एकसन रई? ऑप्शन क, हनी सही कत्था, ऑप्शन ग, गलत कत्था। बअना कत्था रई कि अ आ गही फुटचारना अड्डा मेलख़ा रई, ईद कोड़े रई कि मल कोड़े रई? सही रई कि गलत रई? अच्छा, इय्या नू एकाद मनो, अच्छा, ग नू चिचका रई, इय्या नू ख़ मल्ला मनो। मने अ हनी मेलख़ा ती हनी ख़ मला मनो। एन्ने लेखा कत्था इय्या नू चिचका रई। ठीक रई? तो एकाद मनो। अरा घ नू रई, इदी गही फुटचारना अड्डा पल्ल रई। ठीक रई? निकिर तेंगा ओंगोर। एन्दरा रई मल रई। कमेंट मल केरा एंगा गे। एन्दरा नीम बआ लक्कादर। प्रतिमा कुमार जोहार, इदिन गुट्ठी एंगा एथरा लगी। पहला का C। पंछी बाचकी रई मला, एन्ने लेखा मला। ईद मल मनो। और निकिर? एरा मेलख़ा नू जे रई आद एकाद बारी अदिन तेंगन चिदन। मेलख़ा नू जे रई, अ, आ, अरा क, ख, ग, घ, इबड़ा सब जे रई, अरा अंग, इबड़ा सब जे रई, ईद बरई काली, यानी मेलख़ा नू, ठीक रई? अरा ईद हूँ, इबड़ा सब बरई काली, अरा ख़, यानी ख़ जे रई, ईद हूँ बरई के मेलख़ा अड्डा नू। इदी गे ईद हुरमी सही रई कत्था बाचका रई, इदी उत्तरा मनो कालो क। ठीक रई? इदी उत्तरा मनो कालो क। ठीक। पुना अन्ती मेन्ता ता कालोत। सही रई। अच्छा। अक्कुन एरा पुना मेन्ता। रुइदास नू कुँड़ुख़र नेखा संगे लग्गा नखरा लगियर। रुइदासगढ़ ता खीरी जे रई, इदिन तेंगका रई, रुइदास नू कुँड़ुख़र नेखा संगे लग्गा मेखरा लगियर? ऑप्शन क कुरुर, ऑप्शन ख अंग्रेजर, ऑप्शन ग खटवर, ऑप्शन घ राजपूतर। तो नेखा संगे लग्गा मेखरा लगियर ईर? निके तेंगोर? तो दूसरा गही उत्तर बरचकी रई हनी ए, ए। हाँ, ठीक रई, क। ठीक रई, प्रांची कुमारी, झारखंडी आदिवासी, प्रतिमा कुमारी, सही उत्तर रई। कुरुर संगे दिम लग्गा मेखरा लगियर। एन्ने हूँ अंग्रेजर जे रअनर, अंग्रेजर आ बारी अंड़सका मल रहचर, खटवर तो खटवर दिम रअनर, राजपूतर आर संगे नाम की कत्था एन्ने लेखा लड़ाई झगड़ा कत्था मल बरचकी रई। और रुइदास नू एन्ने लेखा कत्था मल रहचा। लगे ठीक रई, कुरुर। सही कत्था रई। तो एन्देर मनो का उत्तरा कुरुर मनो कालो। लगे अन्ती। अन्ती पड़हा एका पिंजका तली। ठीक रई? पड़हा एका पिंजका तली, गोठ पिंजका, दरब पिंजका, अरा, हाँ, दरब पिंजका, एकाद रई, तेंगा। पड़हा एका पिंजका तली। निके तेंगोर कोड़े ती। पड़हा एका पिंजका रई। मनगुन पिंजका मनो, कि गोठ पिंजका मनो, कि गहरा पिंजका मनो, कि दरब पिंजका मनो। ठीक है। इय्या नू उत्तरा बरआ लगी रई मरगी। ख, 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 ख। ठीक, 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 ठीक। रमेश उराँव, प्रांची कुमारी, सोमरा उराँव, प्रतिमा कुमारी, उराँव, मिलन कुमारी। हाँ, गोठ पिंजका। एन्देर गोठ पिंजका मंजकी रई, एन्देर की पड़हा नू जे रई सामूहिकता के कत्था बाचका रई। पड़हा मनी ढेर बग्गे जुमरका रअनर, एन्ने लेखा खोड़हा कत्था रई। मनी, पड़हा मला मनी, एन्देर ई करने दी, ईद गोठ आलर गे एन्ने कत्था बाचका रई, हनी ईद मनो कालो गोठ पिंजका। ठीक है? एन कादन नू एन एका उइजी पिंजका तली। ठीक रई? एन तेंगा मीनू उइजी, ऑप्शन ग। ठीक रई? एकाद मनो 4 गही डी बरचा केरा, प्रांची कुमारी, झारखंड आदिवासी, प्रतिमा कुमारी, ठीक, कोड़े कोड़े। एन्देर गे हनी मंजा ईद, एन्देर की एन कादन, ने किदन एन, ऊ अबर अदन एन। अरा मीनू अबर नन, जैसे एकासे अक्कुन एन बआ लक्कदन, नीम मेना लक्कदत। यानी एंग्है कत्था रई, एन कादन ते एन बोऊ अबर अदन। ते एन मनो कालो बोऊ उइजी पिंजका। ठीक रई? ते एन मनो कालो बोऊ उइजी पिंजका। कोड़े अन्ती, होरमर गही सही सही रई। ठीक। उत्तरा मनो कालो बोऊ उइजी पिंजका। एका मेद तली। पतरा एका मेद तली। ऑप्शन क मीत मेद, ऑप्शन ख मुक मेद, ऑप्शन ग आलो मेद, ऑप्शन घ उर्मी दिम। माने एकाद हूँ मना ओंगी। क ख आद एकत्र रहिए चे, आद अतरंग मनो कालो। एन्ने लेखा, तेंगा। एन्ने लेखा, घ रमेश उराँव, मतलब घ तो ग, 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 5 का ग, 5 का ग, ग। हाँ, ठीक, कोड़े अन्ती। एन्देर की अख़ा लक्कदर कुँड़ुख़ नू एन्देर मनी कि मेतर जे मन्नर मला, ओन्टे ओन्टे कत्था हिके। मेतर, एकसन मेतर की कत्था मंजा केरा, असन मेत मेद मनो कालो। एका कत्था नू या नेखा मेतर की पत्त नू कत्था कछनखरआ लक्कदत, ता मेत मेद मंजा केरा। अरा मुक्कारिन ओन्टा मला ढेर बग्गे कत्था मनो, कत्था कम नदरा। एकासे हनी, कुके बरी, मुक्का बरी, मुक्कर बरनर। ती मने के लिए नदरा मेतर लेखा कत्था मने के लिए। ठीक, नीम अख़दर दिम कुँड़ुख़ कोटी कछनखरदर के। दौ कुना ई बग्गे सन्नी कुना कत्था रई। पहें इदिन खटवर बलनर, इदी ती इदिन नाम अख़ा ओंगदत कि ने कुँड़ुख़र खटवर रअनर। ठीक रई। आलो मेद। अड्डो गही बग्गे गनिया तेंगा। ठीक रई? अड्डो गही बग्गे गनिया। ऑप्शन क अड्डा, ऑप्शन ख अड्डो बगर। अरा ऑप्शन ग। इसन जरा जुदे मंजा केरा। अच्छा। लगे टाइप दिम यानी गलती मंजकी रई। इसन अड्डो गुट्ठी रहचा। ठीक रई। इसन आंसर दिम एदा चिआ लक्कादन। अड्डे मला मनो गनिया ती बग्गे गनिया नना रई। अड्डो बगर मल मनो। जे आलर रअनर, मेतर रअनर, या उज्जू रअनर, मेतर मुक्का रअनर, तो अइय्या नू मना मनी काली बगर लगवादत। एकासे कका बगर मनी काली, ठीक रई। पहें आलो जे मनी काली, अइय्या नू गुट्ठी लगवादत। अड्डो गुट्ठी, ठीक रई। तो इय्या नू अड्डो गे बग्गे गनिया, अड्डो गुट्ठी मनो। इसन स्पेलिंग मिस्टेक रई, अड्डो मनो देखल अड्डे रई इसन। ठीक रई, लेकिन अन्ती इदिन सुधराके लोके नी, मखा लक्कादर, हाँ? अड्डो गुट्ठी, होरमा दे अड्डो गुट्ठी टूड़का। ठीक, सही रई, अड्डो गुट्ठी दिम मनो, इसन स्पेलिंग जरा सा मिस्टेक रई इसन। ठीक है, टाइप मन्ना नू गलती मंजा केरा, लगे अन्ती। झरियो गही एड़पा परता मइय्याँ रई। झरियो गही एड़पा परता मइय्याँ रई नू एका नन्तउ रई। तेंगा इदिन? झरियो गही एड़पा, एका नन्तउ रई इय्या नू। अदि नू नन्तउ, अदि नन्तउ, अदि गने नन्तउ, अदि तुरु नन्तउ। ठीक? अरा नन्तउ B। हाँ, ख। ठीक है। होरमर गे बढ़िया बरचकी रई। पंछी कुमारी, प्रकाश, मिलिंद, किरण कुमार, रमेश उराँव, होरमर गे। बफरिंग बरआ लक्की रई। अच्छा, जुक मना ओंगी जरा सा एरा लो, हाँ। ठीक है। प्रतिमा कुमारी, झारखंडी आदिवासी, किरण भगत, लेकिन कोड़े अन्ती। B, 7 कभी, हाँ, अदि गही नन्तउ, कोड़े अन्ती। अरा नन्तउ ए बग्गे बग्गे मनी, अदि गे नन्तउ, अदि नू नन्तउ, अदि ती नन्तउ, अदि ही नन्तउ, अदि गने नन्तउ, अदि तुरु नन्तउ। ठीक, कोड़े अन्ती। ठीक रई? पुना मेन्ता तरा कालोत। रजुवस गही एड़पा महल रई, नू एका गुनखी रई तेंगा। ठीक रई? रजुवस गही एड़पा महल रई। तो इय्या नू एका गुनखी यानी रई तेंगा। ऑप्शन क गुन गुनखी, ऑप्शन ख जोखा गुनखी, ऑप्शन ग लेखा गुनखी, ऑप्शन घ चुगुल गुनखी। ठीक नी? तो इय्या नू तेंगा एन्दरा मनो? बफरिंग मना लक्की रई। अच्छा, नेटवर्क कोड़े मल्ला होते। बफरिंग मना ओंगी, नेटवर्क एंग्है ख़ेक्खा नू तो रई मला, एन तो प्रयास नन्दन के बग्गे ती बग्गे निमा गे स्पीड चिआ ओंगोन, ठीक रई। इसन तो एन अक्कुन इसन रअदन इसन तो फाइबर सिस्टम अब कत्था ब्रॉडबैंड मल्ला, ब्रॉडबैंड आने तो कोन दिक दिक मल मनो दिकन। पहें कोनो कत्था मला, जो गड़ी जा काला, बफरिंग मुंजरो होले फिर ननोन। ठीक रई? एन्ने नीम तेंगते रअके, बफरिंग मनो होले निजोन कालोन, जो दौ ती बरआ हेलरो होले नन्तोन एन। ठीक रई? अच्छा लगे अन्ती। हनी रजुवस गही एड़पा महल रई, नू एका गुनखी रई तेंगा। तो होरमर 8 गही A तिंगकन, गुन गुनखी बआ लक्कन। ऑप्शन नू चिचका रई गुन गुनखी, जोखा गुनखी, लेखा गुनखी, और घ चुगुल गुनखी। इसन तो जरा सा दिक दिक मंजा केरा, जरा सा होरमर गही, जरा हन्नी मंजा केरा, एन्देर बअनर। ई जे रई कंफ्यूजन मंजा केरा। इसन तेंगा बेद्दन गुन गुनखी गही मतलब मंजा केरा कि निकिर गही तेंगना कि आद एकासे रई, विशेषता तेंगना। ठीक रई? पहें इसन जे रई एड़पा आ रजुवस गही एड़पा महल रई। महल जो बालकन ईद हूँ विशेषता रई। पहें इसन ईद मल मनो। एन्देरगे कि महल द बालकदन एड़पा महल रई, महल के मतलब रई कि आस गही एड़पा जे रई, आद कोहाँ रई, विशाल रई, एन्ने लेखा। तो एन डायरेक्ट मल तेंगादन, इनडायरेक्ट कत्था तेंगा लक्कादन। अन्ने लेखा। हाँ? एड़पा कोहाँ रई, एड़पा दौ रई, एड़पा बेसे रई, एन्ने लेखा कत्था मल बाचकदन। पहें बालकदन आस गही एड़पा कोड़े रई, पहें तारीफ नना लक्कदन, तारीफ नना बेड़ान बालकदन, आस गही एड़पा महल रई। माने महल बादर अदिन आस गही एड़पा एन विशेषता तेंगा लक्कदन। ठीक है, तारीफ मल नना लक्कदन। अरा एन्ने लेखा सीधे न सीधे बाना चिना रजुआस गही एड़पा दौ रई, आद अदिगही विशेषता मने गुण मंजा केरा। आस गही एड़पा वाटर प्रूफ रई, एन्ने लेखा बतई। आस गही एड़पा मेच्छा रई, ईद अदिगही विशेषता मंजा केरा। आस गही एड़पा कोहाँ रई, ईद विशेषता मंजा केरा। पहें इसन जे एन बाचकन आस गही एड़पा महल रई। आस गही एड़पा महल रई मने बाना कत्था मंजा केरा, आस गही एड़पा कोहाँ रई। एकासे महल नू जे एकासे एकासे मनी अन्ने लेखा आस गही एड़पा रई। ई जे विशेषता तेंगा लक्कदन, डायरेक्ट मला, इनडायरेक्ट तेंगा लक्कदन, माने एन संकेत नना लक्कदन, एदा लक्कदन। ईद मनो कालो चुगल गुनखी। ठीक रई? इबड़ा नू विशेषता नू जैसे ख्याली के एका एकसन जैसे के नाम बता कि एन्ने मल बअना, हनी चाँद सा चेहरा। तो ई कत्था मंजा केरा चाँद सा चेहरा। तो एन्देर मने अदिगही चंदो लेखा अदिगही हनी बई मुई मंजा केरा। हैं? मला। तो अदिगही बई चंदो लेखा मला मंजा केरा रई। अदिगही बई सुन्दराही रई। आद सुन्दराही रई। एन्ने लेखा बात। एकर बाद बादस के हनी बादस नाम करमस अड्डो रअदस। तो आस अड्डो मंजस केरस? मला। अड्डो बअना के मतलब मंजा केरा कि आस एकदम सीधा साधा आलस रअदस। एन्ने लेखा कत्था। तो करमस अड्डो रअदस। ईद एन्देर मंजा केरा, चुगल गुनखी मंजा केरा। एकसन एन विशेषता तेंगा ता लक्कदन, पहें डायरेक्ट मल तेंगा लक्कदन, सोझे सोझे मला तेंगा लक्कदन, जरा सा कत्थन बिड़दा दरा तेंगा लक्कदन। तो ईद मनो कालो चुगल गुनखी। ठीक रई? नीम जे तेंगकादर सही तेंगकादर, जरा जरा सा जो खने कंफ्यूजन मनी, इसन नीम बहुत बढ़िया प्रयास मंजकर, एन अख़ा लक्कदन कि बरना बेड़ा नू निम्हा ती एन्ने लेखा गलती मल मनो और दौ ती ननो, लेकिन ती कोड़ेन ती। पुना मेन्ता तरा कालोत चुगल गुनखी। ठीक रई? अच्छा। एख़ गही बिड़दो बक एन्देर मनो तेंगा। एख़ गही बिड़दो बक एन्देर मनो तेंगा। ठीक रई? ऑप्शन क एख़ा, ऑप्शन ख बिड़ना, ऑप्शन ग एड़ो, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई? झारखंड आदिवासी। ठीक रई, एकदम होरमर गे हनी रई, बच्चा केरा 9 का ख, B, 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 ठीक। ये तो एख़ गे तो होरमर अख़ा लक्कदर। एख़ एकसन, एकसन छाया मंजा केरा, अदिक बिड़ना दी मनो, ठीक है। लेकिन ती कोड़ेन ती होरमर अख़ा लक्कदर, एकदम सोझे सन्नी ख़द्दर लेखा कत्था मंजा केरा। ठीक रई। एर्रेना गही संगी बक तेंगा। ठीक रई? इदा सिलेबस नू भी ख़ने तेंगा लक्कदन। एर्रेना गही संगी बक एन्देर मनो। ठीक रई? क खोजना, खोजना, खोजना रहचा सन बिंदा अम्बरा केरा। खोजना। एकाद हूँ मल्ला। अंजुरा केरकेट्टा, ठीक रई, पंछी खरना दी मनो कालो। संगी बक, एरा, जमा जे कुँड़ुख़र रअनर, आर गे ये एंगा मल लगी संगी बक नू, से मद नमुन था, यानी मंडी तंडी। तो एन्ने लेखा कत्था ना कछनखरना। ठीक रई? तो इदी गे 10 गे उत्तरा रहचा ओथरना। ठीक रई? कोड़ेन ती होरमर गे? ओथरना। धर्मेस, ई देख सकते तो बच्चा केरा। हाँ, हाँ। धर्मेस गही घोड़ो दाना मला मोख़ी नू एका बक पून रई। ठीक रई? धर्मेस गही घोड़ो दाना मला मोख़ी नू एका बक पून रई। साधु बक पून, बरहु बक पून, एड़ो एकाद हूँ मल्ला। ठीक रई? इन्ना एकाद मनो तेंगा अन्ती? तो बकपुन जे रई एंड़ गोटंग मनी, एंड़ गोटंग मनी मला, साधु अरा बदरु, ठीक रई, एन्ने लेखा मनी। तो ई तेंगा एकाद मनो ई कत्था नू एन्दरा रई। लेकिन इन्ना ता टिप्पणी, इन्ना ता मेन्ता रई ई गुट्ठी, ठीक रई। तो बरना उल्ला जे क्लास मनो आद सीधे सोमवार गे मनो, 2 अक्टूबर गे, ठीक रई। तो एन्ने लेखा रई, आ गुट्ठी नीम असरा की और पैरा बग्गे ती बग्गे मेन्ता रई।